अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी। लुलिया जवान भइल बिया कजलिया तलब करतिया लुलिया जवान भइल बिया कजलिया तलब करतिया हो देखी सब आ कही हम देखी सब कही हम गादराइल बिया नेहा कई बेर बाना में धराइल बिया नेहा कई बेर बाना में धराइल बिया निशा कई बेर बाना में धराइल बिया रोज के हे ओकर बाटे नु खेला घरवा से जाएली बहरिया केला रोज के हे ओकर बारे नु खेला घरवा से जाएली बहरिया केला गजब है जवानी नु खिलल अजब तैयार फैल बिया गजबे जवानी नु खिलल अजब तैयार भइल बिया हो देखी सब कही हम देखी सब कही हम गादराइल बिया नेहा कई बेर बाना में धराइल बिया नेहा कई बेर बाना में धराइल बिया निशा कई बेर बाना में धराइल बिया कहिए से एकरा हम लागल बानी पीछा आजल न पूरा कैलस हमर इच्छा कहिए से एकरा नु मोहरल बानी पीछा आजल न पूरा कैल हमरो इच्छा बड़का घराना के चिड़ै कोचिंग रोज खूब करतिया बड़का घराना के चिड़ै कोचिंग खूब रोज पढ़तिया हो देखी सब कही हम देखी सब कही हम गादराइल बिया नेहा कई बेर बाना में धराइल बिया नेहा कई बेर बाना में धराइल बिया निशा कई बेर बाना में धराइल बिया राइटर विशाल से मिलतिया जाई सुजीत सुहाना शशि सहजन गाय राइटर अखिलेश से मिलतिया जाई सुजीत सुहाना संगे शशि साजन गाई चौवर में ओढ़नी बिछाई नीचे रोज सुततिया चौवर में ओढ़नी बिछाई नीचे रोज सुततिया हो देखी सब कही हम देखी सब कही हम गादराइल बिया नेहा कई बेर बाना